तो संगवारी हो, हमन फिर से निकल गे हन एक नए सफर की ओर। देख सकथो आप मन हा, अभी हमन हा रास्ता में हन संगवारी हो, और बरसात के दिन हे तो मस्त हरियाली छाए हुए हे चारों तरफ, मस्त हरा भरा पेड़ पौधा संगवारी हो। और देख सकथो बादल भी छाए हुए हे संगवारी हो, मौसम भी एकदम सुहाना हे। तो हमन हा अभी बीच रास्ता में पहुंचे हन संगवारी हो। यहाँ पर एक बहुत लंबा पुल पड़थे, देख सकथो आप मन हा, मोहारा से होते हुए हमन जात हन अंदर ही अंदर। तो संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो, आगे कहाँ जात हों मैं हा आप मन ला बताहूँ। तो चलो चलथन फिर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप मन के स्वागत हे फिर से मोर नए ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? उम्मीद करथों आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, मैं अभी शिवनाथ नदी के पास पहुँचे हों। देख सकथो आप मन हा, ये हे राजनांदगांव के पास के संगवारी हो सीन कैसे लगत हे, देख सकथो आप मन हा। अभी कुछ दिन पहले मोर पिछले ब्लॉग में जाके देखहू, मैं डाले हों संगवारी हो, मैं पूरा आगे रहिसे शिवनाथ नदी हा। तो अभी इतना पानी भरे हे संगवारी हो, देख सकथो। वाह, कितना सुंदर नजारा लगत हे चारों तरफ। देखो संगवारी हो, देख सकथो संगवारी हो, कितना खूबसूरत नजारा है यहाँ पर के। और ये तरफ के पुल में तो पानी भरे नहीं है संगवारी हो उतना। देख सकथो, वो तरफ अभी रास्ता में सब चलत हे और पानी ला अभी कम हो गए हे संगवारी हो, ओकर वजह से सब यहाँ पर रुक के भी नजारा के लुत्फ उठात हे संगवारी हो। तो मैं भी रुके हूँ आप मन ला दिखाए बर। तो चलो फिर आगे चलथन संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। और मैं जात हूँ संगवारी हो अभी अपन बड़ी माँ के यहाँ। और ये संगवारी हो रोड के ओ पार के नजारा है, देख सकथो आप मन हा, पेड़ कितना कितना दूर तक डूब गए हे, दूर दूर तक पूरा पानी ही पानी नजर आत हे संगवारी हो। तो संगवारी हो, फिलहाल हमन अभी हल्दी में पहुंचे हन और देख सकथो आप मन हा, यहाँ भी मौसम एकदम बदली बदली है, चारों तरफ मस्त है संगवारी हो। आज मौसम बदली है, ओकर वजह से हमन प्लानिंग बनाएन कि आज बड़ी माँ के घर चलना चाहिए संगवारी हो, तो फिर निकल गए हन। तो संगवारी हो, देख सकथो ये मंचुआ तरफ के रोड ह कितना खराब हे एकदम, अउ पानी गिर गए संगवारी हो, ओकर वजह से अउ ज्यादा पूरा खराब हो चुके हे। तो देखो अभी ये रोड ह बने नहीं है संगवारी हो। और मैं हा पिछले समय आए रहे हों, जब मोर बड़ी माँ के घर छट्ठी रहिस, तब भी रोड ऐसी रहिस संगवारी हो, और अभी भी वैसी, ओ समय कुछ ठीक रहिस, लेकिन अभी तो ज्यादा ही खराब है। अब हमन एंट्री कर चुके हन संगवारी हो गांव के अंदर में, देख सकथो अभी। और ये तरफ सीधा जात हन संगवारी हो, ये तरफ सामने में आही अभी, गांव के मेन हाट बाजार यहीं पर लगथे संगवारी हो, और यहीं पर ये बस स्टैंड भी है। तो देख सकथो आप मन हा गांव के बस स्टैंड के नजारा ला, मस्त गुपचुप उपचुप बिकत हे संगवारी हो। अभी दोपहर के टाइम है, 2:30 बज चुके हे। तो देख सकथो आप चौक में संगवारी हो पंडाल दिखत हे, तो गणेश जी बैठे हुए हे यहाँ पर भी। तो संगवारी हो, मैं पहुंच चुके हों, देख सकथो आप मन हा गांव में, अउ पूरा सामान खरीद चुके हों। ये दे अब जात हों। आज मोला पता नहीं संगवारी हो बड़ी माँ मन ला कि हमन आत हन करके, अचानक से पहुंचबो। तो चलो देखथन खुशी ला कि कितना खुश हे तेला। तो संगवारी हो, दीदी हमर मन बर पानी लान लिस हे, देख सकथो। तो संगवारी हो, जाते साथ मैं हा छोटे बाबू ल पकड़ ले रहे हों, लेकिन वो अपन मम्मी ल देख के अउ मम्मी पास जहूँ करके कैसे करत रहिसे, देख सकथो। तो ये दे हाथ गोड़ धोए बर जात हों संगवारी हो। तो संगवारी हो, ये दे बैग ला रखे हों ए पास, अब हाथ गोड़ धो के आहूँ, ओकर बाद फिर मिलथन। तो संगवारी हो, ये दोनों छोटे बाबू हे, एकरे मन के छट्ठी म आए रहे हों, आप मन नहीं देखे हो तो मोर पिछले ब्लॉग में जाके जरूर देखहू। तो संगवारी हो, सब यहाँ छोटे छोटे लइका च लइका हो गे रहिसे, देखत हो आप मन हा। तो संगवारी हो, ये दे हमर दीदी हमर मन बर गरम गरम चाय बना के लान लिस। ये दे संगवारी हो। अब तो मैं लेहूँ जी, मोर बर ले हत। ये दे, ओ मर जाही गा। ये संगवारी हो, देखो नानचुक चिया। ओकर दोस्त नहीं है ना? का नहीं है? ओकर दोस्त। एकर दोस्त? हाँ। तो लेके लानबे दोस्त ला, चल। आई? एकर दोस्त लेके लानबे, अउ ते धरबे एकर दोस्त। अउ हमन हा एला धर के लेगबो। मस्त। हमर घर बिलई खा दी, हमर घर बिलई हे। बिलई खा दी, मत ले। नहीं लेग जथन जी। नहीं खाए, वो प्यार करही एकर साथ। नहीं खाए। ऐसे कही, वाह, छोटे। तो संगवारी हो, रात में टहले बर निकले रहेन, तो यहाँ पर भी मंच के पास गणेश जी बैठा हे, देख सकथो आप मन हा, दर्शन कर सकथो संगवारी हो, मस्त लगत हे छोटे से मूर्ति हा। तो संगवारी हो, घूम के आगे हन अउ देख सकथो मस्त कुकरी साग बने हे, मस्त देसी मुर्गा संगवारी हो, अउ ये भात बने हे। तो ये दे सब झन खात हे संगवारी हो। ओकर बाद फिर हमन भी खाबो। तो देख सकथो लइका कितना मजा चाव से खात हे एकदम अपन पापा साथ में। तो ओकर बाद संगवारी हो, एकर मन के खाए के बाद अब हमर मन के बारी आगे, हमन भी बैठ गे हन एदे बड़ी माँ संग खाए बर। अउ दीदी मन अभी परोसत हे संगवारी हो हमन ला, ओकरे सेती नहीं बैठे ओमन हा, ओकर बाद बैठही। तो देखो संगवारी हो, मैं मस्त गांव के देसी कुकरी और भात खात हों। तो आप मन ला कोन कोन ला देसी कुकरी पसंद हे संगवारी हो, तो बताहू कमेंट करके जरूर। तो संगवारी हो, हमन एदे सब साथ में खात रहेन बैठ के। तो संगवारी हो, बातचीत करत बहुत टाइम भी हो गे रिहिस, अउ बहुत दिन में मिलो परिवार के साथ में बैठ के, तो टाइम तो हो जाथे संगवारी हो बातचीत में। तो ओकर बाद फिर हमन सो गेन। तो गुड मॉर्निंग संगवारी हो, और सुबह सुबह के नज़ारा देख सकथो आप मन हा बाड़ी बखरी के, कितना सुंदर लगत हे, मस्त हरा भरा संगवारी हो। और देख सकथो ये तरफ हमर बड़ी माँ के बखरी में का का बोआय हे संगवारी हो। चलो आप मन ला दिखाथों। तो चलो, तो संगवारी हो, आप मन हा एला पहचानो और पहचान के बताओ कि का का के ए तरफ बाड़ी में लगे हुए हे सब सब्जी मन के। देख सकथो आप मन हा, ये भिंडी हे संगवारी हो, अउ नीचे तरफ में खट्टा भाजी हे, अउ वो तरफ करमत्ता भाजी हे संगवारी हो। ये देखो कुकरा बासत हे, देख सकथो संगवारी हो सुबह सुबह के नज़ारा ला। तो संगवारी हो, मैं हा अभी बखरी बाड़ी में घूमत हों। ए तरफ बन मन हा उगे हे संगवारी हो, ए तरफ अभी कुछ नहीं बो हे। अउ बाड़ी तो बहुत बड़े हे, देखत हो आप मन हा मोर पीछे तरफ, ये देखो। अउ तरफ पैरावट हे संगवारी हो, अउ तरफ संगवारी हो, तरफ कुकरा मन चलत हे, सब कुकरी कुकरा मन हा। अउ गाँव में तो देसी कुकरी कुकरा, हमर बड़ी माँ घर तो बहुत सारा कुकरी कुकरा हे संगवारी हो, आवाज आत होही आप मन ला। अउ ए तरफ देख सकथो पोंगा हे, पूरा पोंगा लगे हे। तो एकर नीचे ल खनही संगवारी हो, तो जिमी कांदा तो होही, लेकिन अभी नी खनत हे संगवारी हो। हमन आ हन त अभी कहत रहिस बड़ी माँ हा कि खनहूँ ऐसे कहिके, अब देखथन। अउ ए तरफ ए दे बड़ी माँ मन के खेत हे संगवारी हो, धान बोआय हे अभी पूरा। अउ मोला बहुत अच्छा लगत हे आके गाँव में। तो चलो संगवारी हो, आगे चलथन। भाजी ल तोड़हूँ संगवारी हो, बड़ी माँ कहत हे कि भाजी ल तोड़बो कहिके, बड़ा कन हो गे हे कहिके। तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो। अरे हो, एदे सुपा धर के तैयार हों, अब भाजी मन ला तोड़बो ए तरफ हमन हा। अउ चेज भाजी भी हे संगवारी हो, देखो आप मन हा, ओ तरफ खट्टा भाजी हे और ओ तरफ करमत्ता भाजी हे संगवारी हो, एकदम मस्त ताजा ताजा देख सकथो आप मन हा। अभी केवरी हे संगवारी हो, झुराए नहीं हे त तोड़ लेथन कहिके तोड़त हन हमन आ हन त। अउ ए तरफ पूरा भांटा के पेड़ हे संगवारी हो, भांटा भिंडी देख सकथो आप मन हा। अउ ए तरफ कुकरा मन भी चलत हे संगवारी हो, देखो देसी कुकरी। संगवारी हो, ए तरफ देख सकथो आप मन हा, भिंडी के पेड़ हे, बहुत बड़े बड़े हो गए संगवारी हो। चलो आप मन ला पास से दिखाथों, ये देखो ऊपर में छोटे से हे, अउ ए तरफ दिखाथों संगवारी हो, ए तरफ बड़े बड़े हे, देख सकथो आप मन हा, कितना सुंदर लगत हे। अउ मोला तो इसने बोए के बहुत शौक हे संगवारी हो, लेकिन मोर घर में तो बाड़ी नहीं हे, गाँव में हे एदे। तो मस्त आए हों संगवारी हो, ए तरफ देख सकथो आप मन हा, बड़ी माँ के साथ हमन हा भाजी तोड़बो। तो संगवारी हो, एदे बड़ी माँ तोड़त हे, अउ महू मिल के तोड़थों दोनों झन साथ में। काबर नहीं तोड़े का? संगवारी हो, बड़ दिन हो गे रिहिस नहीं तोड़े हन, कहत हे बड़ी माँ हा, अब तोड़त हन हमन हा साथ में एदे। अउ महू लेहूँ संगवारी हो, काबर ताजा ताजा भाजी खाए के मजा ही अलग हे संगवारी हो। हमर शहर में भाजी मिले नहीं, जानथो आप मन हा, अउ मिलथे ते एकदम महंगा। त गाँव में आथन त भाजी लेथन संगवारी हो हमन हा। ये ह बीजा वाली बना। हाँ? बीजा वाली। हाँ। संगवारी हो, देखो कितना सारा भाजी हो गए, देखो मस्त ताजा ताजा भाजी। अभी अउ तोड़हूँ संगवारी हो, ए तरफ खट्टा भाजी। चलो आप मन ब्लॉग में बने रहो और मजा लेते रहो संगवारी हो ब्लॉग के आनंद। ये देखिए भाजी तोड़ लिए, देख सकते हो। संगवारी हो, देख सकथो, ये ह डोरी पटवा हे, ज्यादा खट्टा रथे कथे संगवारी हो, तो एला भी तोड़त हों मैं हा। देख सकथो आप मन ह, कोन कोन खाए हो तो कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो, डोरी पटवा के स्वाद कैसे लगथे। एक ठन अउ खट्टा आथे संगवारी हो, लेकिन वो कम खट्टा रथे, ये ज्यादा रथे। त मैं एला तोड़त हों, ये देख सकथो आप मन ह, छोटे से हे पेड़, लेकिन देख सकथो कितना घना हे संगवारी हो। बहुत पल्होए हे भाजी ह, अभी बरसात के दिन हे संगवारी हो, तो भाजी मन ज्यादा पल्हो जाथे पूरा। तो संगवारी हो, भाजी मन में कीड़ा हो जाथे, ओकर वजह से बड़ी माँ ए दे खटिया में रख के ओला निकालत हे संगवारी हो, झर्रात हे। बने खाए। भिंडी भिंडी कंचे डाल डाल के रांधी नहीं। काली एक कनिक डारे रहिसे, अभी ते दवा नहीं चालू करे। महू ई मला टोर टोर के रांधहूं दादा मोर बर। कभी वो दवा कुरकत ले खट्टा वट्टा मत खावे के ही। तो संगवारी हो, आप मन अभी देखे हो, हमन हा बाड़ी से भाजी और भिंडी सब तोड़त रहेन संगवारी हो। तो तोड़ के लाए हन और ताजा ताजा एदे भिंडी ल काटत हों, अभी भिंडी बनाबो संगवारी हो। और शहर में तो हमेशा गैस में खाथन संगवारी हो, चूल्हा के खाना नहीं मिले, तो चूल्हा के खाना के स्वाद ही कुछ अलग रथे संगवारी हो। ओकर वजह से मैं जल्दी जल्दी भिंडी ल काटत हों, काबर हमन भी निकलबो संगवारी हो, ओकर वजह से खाना जल्दी से बनही करके। सुबह सुबह भिंडी काटत हों संगवारी हो। ये मस्त बाड़ी बखरी के हरे भिंडी, ताजा ताजा देख सकथो। ये दे काटत हों, भिंडी सब्जी बनही संगवारी। मही म बनाहूँ कहू खट्टा, इसमें टमाटर में बनही संगवारी हो, मही भी है लेकिन अभी इसमें बनाबो कहाथे। देख। ये बाबू देख काटन नहीं देथे। ये दे दादी भिंडी दे कहाथे ना, दादी काटही का बाबू? ये दे। तो संगवारी हो, अब हमन ह बड़ी माँ घर से निकल चुके हन घर जाए बर संगवारी हो। तो ये ब्लॉग ला संगवारी हो मैं ह यहीं पर एंड करथों। तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।